पिसत तो हंव भौजी, पिसत तो हंव, नइ पिसाथे मोर से तो कइसे करंव? नइ पिसाथे, काय बजे बसलाथे तुमन ला? मोर से नइ पिसाथे भौजी, तुही थोकिन पीस दव त का होही जी? तुमन ला का लगथे, मैं अपन घर म अइसे ही काम करत रहेंव का? मैं नइ जानंव भौजी, फिर ये सब लड़की मन के काम हे, मैं अइसा काम आज तक नइ करे हंव, त कहाँ ले मोर लंग होही? नइ आय तुमन ला कुछु करे, त अइसे पड़े रहा, नइ लगे हंव तुंहर नौकर। मैं बड़े घर के बेटी हंव, बड़े घर के, ये सब काम मैं नइ करंव। तुमन मोला का नौकरानी समझ के रखे हा कि तुमन का संझा बिहनिया गरम गरम बना के खवाहूं? आही तुंहर भैया तो कर दहूं मोर शिकायत, का करही देखत हंव मैं ह। काय होगे बहू, काय बर चिल्लावत हा? देखत नइ हा, तुंहर एक बित्ता के लइका ला मोर लंग मुंहजोरी करत हे, जुबान लड़ात हे। दिखती बड़ नइ हे, एकर मुंह कैंची कस चलत हे, तेला तो पहिली समझावा। अरे खरखेसवा, का कहिथस तोर भौजी ला? मैं कुछु नइ कहे हंव बाबू, सही में कहत हंव गा, मैं कुछु नइ कहे हंव। भौजी करा मैं खाना बस मांगे हंव, तब वो मोर लंग चटनी पिसवावत हे, चटनी पिसबे तभे खाए बर देहूं कहिके गा। हाँ बहू, तैं काबर चटनी पिसवावत हस बेटा? ओह कहाँ जानही चटनी पीसे बर? तब खाए बोजे बर कइसे जान डारथे? तैं ह कइसे अजीब टाइप गोठियात हस बहू? कइसे नइ गोठियाहूं? तुमन के औकात का हे मोर घर वाले मन के सामने म? हाँ बहू, तैं कहत हस तेला मैं समझत हंव। तोर घर वाले मन के सामने म हमन के कुछु हैसियत नइ हे। फिर हमन तोला अपन घर म दुख तो नइ देवत हन ना? अउ अइसे भी तो नइ हे कि तैं हमर घर म भूख मरत हस कि हमर घर म खाए पिए बर नइ हे कुछु। देख डोकरा, तैं जादा ज्ञान मत बांट, नइ तो ठीक नइ होही। मैं अपन घर म रानी के तरह जियंव, रानी के तरह। दूसर के गोठ बात सुने के आदत नइ हे। फिर एह तोर ससुराल हे बेटा, इहां तो तोला खाना बनाए बर लागही। हट, ए सब काम मोर से नइ होवय। फोकट म मोर दाई ददा ह अतेक अतेक कीमती सामान ला तुमन ला दहेज म नइ दिए हे, मोला काम करवाहा कहिके। पेट्रोल डलवाए के तो औकात नइ हे, दहेज म बाइक मिल गे। फिर हमन तो नइ कहे हन बहू कि हमन ला दहेज म बाइक देवा कहिके। फ्रिज कूलर रखे के तो तुमन के घर म जगह नइ हे, फ्रिज कूलर मिल गे, फिर भी मैं तुमन के काबर सुनहूं? हमन तो फ्रिज कूलर भी नइ मांगेन बहू। अउ अइसे भी फ्रिज कूलर के उपयोग तहीं ह करत हस, हमन तो नइ करत हन। त कइसे नइ करिहंव डोकरा, मोर दाई ददा दिए हे तव। भइगे बाबू, भौजी करा बहस मत कर गा। ले भइगे, मोरे गलती हे, मैं मान लेथंव। काबर के तोला उल्टा सीधा सुनात हे, त मोला अच्छा नइ लगत हे। ले भइगे बेटा, तैं मत रो, मैं जानत हंव तोर गलती नइ हे तेला। ले भइगे चुप। कोन हे उल्टा सीधा समय म फोन लगाथे? एक तो अइसे दिमाग खराब हे। हेलो, कौन? अरे रेमटी, तैं नइ पहचानत हस, मैं तोर सहेली बुंदेला बोलत हंव रे। अरे बुंदेला, तैं कइसे फोन लगाए हस रे? बता रे, तैं तो भुलाइच गे हस अइसे लगत रहिस। तहीं तो भुला गे हस रे कुतिया। नइ भुलाए हंव बुंदेला बहिनी, नइ भुलाए हंव। तुमन ला रे मैं बिक्कट याद करथंव रे। अउ बता रे रेमटी, तोर सास ससुर अउ तोर देवर मन कइसे हे रे? वाह रे कुतिया, मोर सास ससुर अउ मोर देवर मन ला पूछत हस, मोला नइ पूछत हस कइसे हंव तेला। ले तहीं बता डर बहिनी, कइसे हस तेला? मैं तो ठीके हंव बहिनी, काबर सीधा सीधा सास ससुर अउ देवर पाए हंव ना, जइसहा कहिबे वइसे ही करथे। एक बार आंखी ला गुड़ेल के देखबे ना, सब पगरिया जाथे। बढ़िया बात हे बहिनी, मजा कर, तोरे मजा हे रे। ले रे बुंदेला, रखत हंव, मोर डउका के घर आए के बेरा हो गे हे रे। अउ सुन ना, तोला ना फलनवा पूछत रहिस रे। ले फलनवा ला कहि देबे, मैं तीजा बर घर आहूं ना, त ओकर से मुलाकात कर लूहूं। अच्छा, हमको सिखा रिया है। बहू, ए बहू। का होगे डोकरी, काबर चिल्लात हस फोकट के? हाँ? कुछु नइ होए बेटी, ले ना थोकन तोर ननंद करा मोला फोन म बात करा दे। मोर मोबाइल म चार्जिंग नइ हे, तुमन के तो दिन भर बातेच करा, बातेच करा। ले बेटी, कुछु नइ होए, चार्जिंग नइ हे त मत करा बात। अरे, मोर दादू भाई के कइसे मुंह मुरझाए कस दिखत हे रे? का होगे मोर दादू भाई, अम्मा बाबू गारी दिसे का गा? नहीं भैया, मोला अम्मा बाबू गारी नहीं दिसे गा। तब कहूँ तोर भौजी डांटे होही। नहीं भैया, मोला भौजी हो नहीं डांटे हे, हमर भौजी ह तो लाखों में एक हे। का बात हे हीरो बाबू, ड्यूटी ले आते साथ अपन भाई करा गोठियाए बर भिड़ गया। हमन बिहनिया ले तुहर रास्ता देखत रहिथन, तेन कुछु नहीं। अरे नहीं वो, ऐसे बात नो हे, अहू हर तो मोर छोटे भाई हे, अउ गोठिया लियो तो का होगे? डौकी के तो पुछारी नहीं हे, बड़ा भाई वाला बने हस। तोर जैसे बात हे, मोला बिल्कुल पसंद नहीं आय वो रेमटी, जहाँ ले घर आए, तहाँ ले तोर कल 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 चालू हो जाथे। भैया, भैया, मोर वजह से तुमन मत लड़ा गा, भौजी जैसे ह कहत हे, वैसे ही कर। तैं ना रेमटी, पूरा मोर घर परिवार का छोड़ा जात हस, कोन दिन तोला बताऊं? रईस घर के बेटियों के आँखी देखा हस ना, तो रईसी का तो मैं निकाल।